लीजिए पुदीना, आइए ना। 40 रुपया किलो, सबसे अच्छा सबसे सस्ता। पुदीना वाली नुता नुता हो आम के ठीदन में पुदीना बेचतानु तो इथे बा। अरे कौना घर के हईस रे, बड़ी बोलता रे। का भइल बाबू, काहे रोवताड़े? भैया पुदीना वाले मार देला ये तो तंदलिया में। का कहता रे, केने बिया? देता भैया आइल बाली देते तो दीना बाला तुम दोल बाला चीतन बाली होती ना बाला तुम दोल बाला चीतन। तो चल प्रकाश, तनी देख लियाओ। तला तला भैया तला ता। आइए ना, आइए ना। देखी हरी हरी हमर बनल बाजार बा, लेबे खातिर लाइन में लोगवा हजार बा। देखी हरी हरी हमर बनल बाजार बा, लेबे खातिर लाइन में लोगवा हजार बा। कि हमर ताजा माल दिल सबके जीत गइल बा। पुदीना वाली बोला आम के, हाँ हाँ आम के, बोला आम के सीजनवा में कैसे पुदीना तोहर हिट भइल बा। बोला आम के सीजनवा में कैसे पुदीना तोहर हिट भइल बा। देखो बोलबा जादे, हमार माल सालों भर ताजे रहेला, यही चलते हिट बा। ए भैया तो ले ला हो। लोकल माल नहीं बाटे ब्रांड हो, यही से मार्केट में बड़ुए डिमांड हो। बड़ुआ भी तू काचे कली हो, यही से घूमता रू गली गली हो। ढेर भाव मत खा। लोकल माल नहीं बाटे ब्रांड हो, यही से मार्केट में बड़ुए डिमांड हो। बड़ुआ भी तू काचे कली हो, यही से घूमता रू गली गली हो। कि हमर कहल बात तोहरा कतीत भइल बा। ए चिकनी चमेली बोला आम के, हाँ हाँ आम के, बोला आम के सीजनवा में कैसे पुदीना तोहर हिट भइल बा। बोला आम के सीजनवा में कैसे पुदीना तोहर हिट भइल बा। ना सुधरब, लेवे के बात लो आ ना तो जा, ग्राहक मत भड़काव। जानी तू छुआओ पर या पीछे, देखे के बात छू के देखो तू नीचे। जबल ना देखम हाथे से टोहके, कैसे कहम तो हर चीज बाटे ओहके। बिना छुएले पाता कैसे चली? जानी तू छुआओ पर या पीछे, देखे के बात छू के देखो तू नीचे। जबले ना देखम हाथे से टोहके, कैसे कहम तो हर चीज बाटे ओहके। कि मन मानिस के गुस्सा अब मिट गइल बा। अरे ओ हसीना, बोला आम के, हाँ हाँ आम के, बोला आम के सीजनवा में कैसे पुदीना तोहर हिट भइल बा। बोला आम के सीजनवा में कैसे पुदीना तोहर हिट भइल बा। अरे कलजुग बाए बाबू, कुछ हिट हो सकेला। ठीके कहता रू।